अउ गिधराज जटायु ल एकरे कारण मौका मिलिस मोर दाई ददा हो। एक नारी ले जावत रिहिस, बीच में खड़े होगे, न जानत रिहिस मैं मरहूं कहिके, फिर भी अपन जान के परवाह नहीं करिस। अइसे आज के भाई ला, अइसे युवा ला होना चाहिए बेटी के प्रति। सरकार घला कहत हे, बेटी पढ़ाओ, बेटी, बोलो ना जोरदार, बेटी च मन नहीं कहीं कहा वो, बेटी बचाओ, बेटी पढ़ाओ। हाँ, तो बेटा मन, उंकरो मन के रक्षा करो, हमन ला पढ़ाओ कथो जी। प्रेम से बोले शंकर भगवान की जय हो। अब बेटा नहीं रही तो काला पितर मानहू कथो गा। बेटा मन नहीं रही, उही मन बेटा बनथे, उही छतान बांटो बनथे, उही छतान काका बनथे, ममा बनथे, बाप बनथे, है नी? अब बापे नहीं रही त काला कबे? ओकरे पहली कथे, हाँ, पहले, है ना, मेरे बाप पहले आप। तो बाप ल घला होना जरूरी, त फिर पितर मानबे। प्रेम से बोलिए पितर देवता के। जय हो। धन्य है चंदखुरी पावन धाम में पितर के समय में जे जानथे ते मन सुने भगवान के न भजन के कार्यक्रम, राम रामायण के कार्यक्रम कराथे, राम रामायण कार्यक्रम, ओकर पितर देवता ओकर बहुत खुश होथे, हैं? अउ जेन ह कहीं मांस मछली के आज के दिन ये करथे ना, तो वो श्राप देथे, वो पितर देवी, पितर देवता श्राप देथे, बेटा, आज मैं सात्विक हो गए रे, सादा सादा आभूषण, फिर भी ते मोला तरपत हस कही। हैं? नहीं करना चाहिए, नहीं, नहीं। हैं? कतका सुंदर, आप सबों के सौभाग्य ल मैं नमन करता हूँ। प्रेम से बोले राधा रमन भगवान के। जय हो। एक ठक अउ कारण बताथे गिद्धराज जटायु महाराज के, एक ठक अउ कारण का? एक बार गा, एक बार ना देवासुर संग्राम होइस। देवासुर देवता मन अउ असुर मन ह ना देवता में, ये स्वर्ग में चल दिस गा, चढ़ाई कर दिस। अउ ना असुर मन बड़ बलवान, देवता मन ला मार मार के स्वर्ग से भगा दिस अउ स्वर्ग ला हड़प लिस, देवता मन के स्वर्ग ला असुर मन। सब थर्राय, कहाँ जान, कइसे करन, का करन, गुरु ला खेद डार रहा हे मन, अपन गुरु ला, बृहस्पति महाराज ला अपमान करके खेद डार रहा, कहाँ जान, कइसे करन। कोनो बताथे, तोला जाना हे तो भारत भूमि में जा, भारत में जा। भारत में एक झन राजा हे, कोन? इक्ष्वाकु वंश में, सूर्य वंश में एक राजा, अज के बेटा, अरे अयोध्या के राजा, आहा, दशरथ हावे भैया, दशरथ हावे भैया, दशरथ हावे भैया। अवध के राजा, अवध के राजा, दशरथ हावे भैया, दशरथ हावे भैया, दशरथ हावे भैया। अरे कर ले ना हरि गुणगान रे, कर ले, कर ले ना हरि गुणगान रे। राम भज ले ना राम रे, राम भज ले ना राम रे। कहीं निकल ना जाए, कहीं निकल ना जाए, कहीं निकल ना जाए, कहीं निकल ना जाए। हमरे झोला से, हमरे झोला से, हमरे झोला से पान रे। कर ले, कर ले ना हरि गुणगान रे, राम भज ले ना राम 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 रे। राधे राधे। श्याम से मिला दे। देवता मन आथे अयोध्या में, राजा दशरथ कर शीश झुकाथे, महाराज चलो न स्वर्ग में प्रभु, ना दानव हमन स्वर्ग में कब्जा कर ले हे, हमन ल निकाल बाहर करे, हमर सहयोग कर, हमर डहर ले लड़ाई करबे, हमर पक्ष से लड़ाई करबे। वाह रे भारत देश, देवता मन इहाँ आए। अउ स्वर्ग में अइसने जाए भारत के मन ह गा। राजा दशरथ तो चल दिस स्वर्ग में अइसने जी। हैं? स्वर्ग में अइसने जाना आना रहा हे ओकर। हैं? अउ गे हे कोनो कोनो। महाभारत में घला एक झन अउ गे हे। कुंती के बेटा अर्जुन स्वर्ग में चल दिस, उहाँ धनुर्विद्या सीखिस, उंहचे तो उर्वशी ओकर बर मोहा गे। मुझसे शादी करोगे, मुझसे शादी करो, अइसे कही। वो कथे, मैं तोला महतारी मानहूँ, नी करों, अइसे कही। जाने गा, श्राप दे दिस, जा 1 साल ते हिजड़ा रबे, अइसे कही। त अच्छा काम करबे, श्राप घला देथे, ते वरदान बन जाथे ना। त अइसन मोर भारत भूमि, मोर दाई ददा हो, ये भारत में देवता मन आए, इहाँ मन सशरीर अइसने जाए, अइसने स्वर्ग में आना जाना लगे रहे। हैं? त तो कोनो गाना बनाइस गा, जाना जाना हे ना। अइसे कहिके का? तहूँ ला जाना हे, महूँ ला जाना हे, एके ठउर में जाना हे। तहूँ ला जाना हे, महूँ ला जाना हे, एके ठउर में जाना हे। तहूँ ला जाना हे, महूँ ला जाना हे, एके ठउर में जाना हे। तहूँ ला जाना हे, महूँ ला जाना हे, एके ठउर में जाना हे। जाना हे ना। आही बुलावा तो सबला जाना हे। जाना जाना हे ना, आही बुलावा तो सबला जाना हे। जाना जाना हे ना, आही बुलावा तो सबला जाना हे। तहूँ ला जाना हे, महूँ ला जाना हे, एके ठउर में जाना हे। तहूँ ला जाना हे, महूँ ला जाना हे, एके ठउर में जाना हे। तहूँ ला जाना हे, महूँ ला जाना हे, एके ठउर में जाना हे। तहूँ ला जाना हे, महूँ ला जाना हे, एके ठउर में जाना हे। जाना हे ना, आही बुलावा तो सबला जाना हे। जाना हे ना, आही बुलावा तो सबला जाना हे। जाना जाना हे ना, आही बुलावा तो सबला जाना हे। जाना जाना हे ना, आही बुलावा तो सबला जाना हे। बोलिए शंकर भगवान की। जय हो। सबके बलावा हे, सबला छोड़ के हमन ला जाए लागही, लेकिन राजा दशरथ अइसने स्वर्ग में चल दिस। देवता मन के पक्ष में देवासुर संग्राम में युद्ध करथे गा, जे लड़ाई में लंका के राजा रावण घला गे रहय गा, हमेशा अधर्म के पक्ष में रहने वाला हे ना। घमासान युद्ध होय, अउ जब राजा दशरथ के बल ल पाय ना, देवता मन के पक्ष मजबूत हो गे। राजा दशरथ के बारे में बताय हे, का बताय हे दशरथ के बारे में? धरम धुरंधर अउ गुण निधि ज्ञानी। राजा दशरथ के बारे में बताय हे, धर्म के धुरंधर, गुण निधि अउ ज्ञानी। इतना बलशाली राजा दशरथ। अउ दशरथ महाराज के बल ल पाके गुप्त दान आया हे 122 रुपये के। भगवान सबके जीवन ला सलामत रखे। प्रेम से बोले बांके बिहारी लाल की जय। दशरथ महाराज के बल ल पाके देवता मन सबल होके दाई ददा हो, दानव मन भगाय ल धरिस, दानव मन कटे ल धरिस। आखिरी में रावण खइटहा देखथे, अरे हमर पक्ष हारत हे, ये दशरथ कहाँ ले आगे, अब नी बांचने वाला हन, का करों? पीछे से बाण मारिस, एक ठन अमोघ बाण दाई ददा हो, ध्यान दे। पीछे से धोखा से बाण ल मारिस, बाण ह गर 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 गर, एती ल देखो, बाण ह गर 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 जात हे। अब तब राजा दशरथ के रथ ल लागतिस। अब ओ युद्ध में कोन कोन गे हे बतावंव? ओ युद्ध में वाह रे भारत के वीरांगना, जेकर नाम कैकई देश ले आहे, तेकर सेती ओकर नाम पड़ गे हे का? कैकई माता। अउ हमर छत्तीसगढ़ ले गे रिहिस दक्षिण कोसल कहाय ना, कोन ह? कौशल्या माता, तेकर सेती एकर नाम का पड़ गे? एकर नाम भानुमती हे। भानुमंत राजा के लड़की, तेकर सेती भानुमती। कौशल प्रदेश ले गिस, तेकर सेती एकर नाम का पड़ गे? कौशल्या। कैकई प्रदेश ले, तेकर सेती कैकई। अब ओकरो नाम हे रूपमालिनी। बचपना के नाम कैकई माता कइसे कथे भाई, कई ठन ग्रंथ में अलग-अलग होही, बात अलग हे। नाम तो कई ठन पड़ जाय, नहीं, नाम तो कई ठन हो जाथे, कई ठन हो जाथे। 100 नाम कृष्ण के, 1000 नाम विष्णु के, लाख नाम लंबोदर शिव के, करोड़ों नारायण कृष्ण नाम हरे हरे बोलो, नारायण कृष्ण नाम हरे हरे बोलो। नाम अनेक पड़ जाथे। अउ तुंहरो गाँव जाथे ना इहाँ ले, जइसे हमर गाँव चिखली ल जाथे, तेला का कथे? कोनो बेटी, हमरे बेटी बहिनी मन गे हे, तेला चिखली ल गे हे, तेला, ए चिखलहीन, त कते करसान आय होही। ना गरियाबंद ले जाही, तेला गरियाबंदहीन, रायपुर ले जाही, तेला रायपुरहीन, अउ तुंहर गाँव ले जाही, तेला काय कही? चंदखुरहीन, अइसे नइ कही वो। हैं? त ओसने कौशल प्रदेश कहाय, इहाँ ले गे रिहिस माता ह, तेकर सेती कौशल्या नाम पड़ गे। बोल कौशल्या माता की जय हो। कौशल्या महतारी की। रामायण में तुलसीदास जी महाराज ह छत्तीसगढ़ी शब्द लिखे हे, बड़ा सुंदर लिखे हे। कौशल्या माँ नइ किहिस, कौशल्या महतारी। छत्तीसगढ़ी भाषा नहीं महतारी। धुन बॉम्बे वाला मन ये महतारी कथे, दिल्ली के मन कथे का? नहीं कहे मोम। पहली मम्मी, अब मोम। पिघलाथे बिचारी। बाप ल पिताश्री पहली कहाय, बाबूजी कहाय, हैं, डैडी कहाय, अब डेड, डेड यानी मर जाना। बाप ल अघवा के मार डारत ते मन पितर मानही। हमर छत्तीसगढ़ में मनाथन। प्रेम से बोले शंकर भगवान के। अरे मंदिर में ना मिलेंगे, गुरुद्वारे ना मिलेंगे।